ठुआणिया भी कोनी आड़े तै, पाणी लेण भी इतनी दूर आणा पड़े है। कोई नू कह था कि ठुआणिया कोनी कोई, नंबर दे दो तो मैं ठुआ दूंगा रोज। के बोलण लाग रहे हो? अर कौण हो आप? मैं ना जानती आपने। अर किस तरह नंबर की कह सको हो आप? शर्म नहीं आती आपने? जानते नहीं तो क्या हो गया, बात करोगे तो जान जाओगे। एक बार नंबर तो दो तुम अपना। तेरे बोलण चालण तै तो पढ़ा लिखा लागे है, सही घर का लागे है। ये काम शोभा ना देते तेरे पे, शर्म कर ले थोड़ी बहुत। तने बाइक दिख रही? अरे रुक तो सही, मेरी बात तो सुन ले। नू रूसण तै किम्मे कोनी हो। अरे सुन ले। या तो म्हारे घर की बहू लागे सै, पूजा। अरे सुणदी कोनी तू मेरी? अरे सुन ले एक बार। अरे तने बेरा कोनी के मैं कौन हूँ? मन्ने बेरा तू कौन सै, मन्ने बेरा तू कौन सै। तू घर नै मर ले। अड़े के तू टिंडे देण आई, मरूंगी तेरे थोबड़े में, तेरे तै पाछा संभालूंगी मैं। हाँ, के चाहूँ तू मेरे तै बात कर। यो कौन सा मतलब हुआ? बात कर तू। मतलब, तन्ने सारे मतलब समझा दूंगी एक एक करके। तू तो रामफल का सै ना, हैं? हरामजादे, आड़े के गू खाता हांडै तू। तन्ने म्हारे तै के मतलब है? मैं उसने जानू हूँ, वा मन्ने जाने है। हमारा कब तक चक्कर चल रहा है, तन्ने के मतलब लेना इससे? अच्छा, तेरा चक्कर चलाऊंगी, डट जा, डट जा, डट जा कुत्ते तू, तेरा चक्कर चलवाऊंगी मैं, डट जा तू, तेरे बाप धोरै जांगी। तीन पे ला दे, तीन पे। हाँ, हाँ, ये 5260 वाली लगा। कड़े गई है? ओके, ओके। माँ? आए! कड़े मर गई? क्यों, क्या हो गया? लुगाई नै बाहर काढ। सुना है के? क्या हो गया माँ? ये बता दूंगी। उरे मर। माँ। माँ। कित मर माँ, बात तो बता दे। ते हजार बार नाट रखी है ना? ये पाणी पाणी ना ढोया कर तू, हैं? पाणी कोनी रह रहा था घर नै पीण का कती भी, और आप घरां थे कोना। हाँ, मैं तो घर नै थी, तू उरे नै मर ले एक बै। उरे नै। माँ, फिर या आशिकियां ने तोड़ रखी है। कौन था वो छोरा? कौन था वो छोरा? मैं ना जानती। माँ, मर, तू ना जानती? मर जाएगी यार। अरे, मैं जानू सूं खप्पर भरणी है, हरामजादी। माँ, मैं जानू माँ, माँ, बस, माँ, माँ, बस। तो मेरी क्या गलती है इसमें? और मैं ना जानती उसने, कौन था वो। अच्छा, इसका मतलब तू न्यू कहना चाहो है कि मेरी माँ का दिमाग चाल रहा है, तन्ने बेरा कोन्या, हैं? ये तू न्यू सोचा ना, अक मैं मर जाऊं और तू राज करेगी आड़े। तेरी सारी हरकतां नै जानू मैं, ये आशिकियां ने तोड़ रखी है तू, ठीक है? और के करण गई थी तू बाहर ने? ते तो नाटी थी ना, घर तै ना लिकड़ना, ये पाणी पाता मैं गांव में के बेरा किस तै क्या जरूर लिया कर ढो देगा आड़े। माँ, लक्ष्मण रेखा खींच दे पेट्रोल गेर के, उसके ऊपर के नहीं जानी चाहिए या। तो माँ, कोई ना था घरां में, किसने कत्ती, मैं खुद ही चली गई पाणी ल्याण। अरे मैं मरगी थी के? बाट देख ले, पर ना, तन्ने तो शौक सै ना कोई मन्ने छेड़े। तो इतनी तो और की परी भी कोनी हुआ, तो मेरे कर्म फूट रहे थे जो मैं तन्ने ब्याह लिया इस छोरे का। इसने छोड़, कौन था वो? अरे वो रामफल का छोरा, वो था। उसकी इतनी हिम्मत होगी? अरे यो तो माँ पहुंच गई, माँ ना पहुंचती तू बताती भी कोनी म्हारे तै। अरे भाजेगी, भाजण की पूरी तैयारी कर रही है हरामजादी तू। अरे डट जा, डट जा। तन्ने जाना इसलिए माँ इसके मन की करे देना है। ओए अच्छा लगे ना तन्ने, ठा झोला, जा उस गेले। ले मैं जाऊं उनके घरां। मैं ना जानती उसने, वो कौन था, माँ मैं। अरे उसने ठोक बजा कर नू कही, मेरा इसका चक्कर चल रहा है। वो झूठा है के? तू यार सबके में लकोण लाग रही है, मीठी बिजली तू। न्यू कौन कह सके है? वो झूठ बोला, आप यकीन करो मेरा, मैंने तो वो देखा ही पहली बार था। और डट जा, डट जा, हरिश्चंद्र की औलाद, तू तो किसे ने ना जानती, हम तो सारे गाम नै जाणां हां, पर ये गुलछर्रे जो तू उड़ान लाग रही है ना, या स्कीम तेरी पूरी कोना होण दूं मैं। जा चली जा भीतर, जै आगे के मैं सुन ली ना, तेरी देही पे खाल नहीं छोड़ेंगे। जै आगे तै एक कदम बाहर पड़ गया ना गेट में तै, सुसरी के पां नहीं काटूंगी मैं। बस माँ, थोड़ा रिलैक्स हो जा, ले। क्या रिलैक्स हो जाऊं? इसी इसी बहू आ जा ना तो घर का हुआ नाश हो जा, मलियामेट करेगी या। माँ, वो गाड़ी का टायर पाट रहा है, 15,000 रुपये दे तो मन्ने, मैं दिन है तो चला जाऊंगा ऑटो मार्केट में, ठीक करा ल्याऊंगा। तू गाड़ी के टायरां की बात करे, आड़ा दिमाग पाट गया। हमने किते बरात में गाड़ी ना लेके जानी, पाछा होता है ठीक। अरे मेरा दिमाग ना खराब करे, पहले तेरी बहू ने ना मेरे दिमाग की दही कर दी। तो दे, मोनू के भी देने दे, 5000 रुपये दे दे फिर। चले जागा के सने सबके मैं दे दूं आड़ा मैं, हैं? तो पेड़ पर लाग रहे रुपये, तोड़ तोड़ के तेरी गोज भर दूं। तो माँ, रुपये तो लागेंगे, बाहर जाऊंगा तो 5000 मोनू के दे दूंगा, 15, 20,000 रुपये दे देंती एक काट के। बता, तू सोच ले, तन्ने क्या मांगने, मन्ने तेरा सारा बेरा है, मेरी आंखें तै दूर हो जा, ना ऊ का छो तेरे ऊपर तुर जाएगा। चल, थोड़ी आण में देती है, शांत हो, चल, पानी लाऊं? चाय बनवा दे। चाय मैं बना दूंगा। ले भाभी तै मिल ए ल्यूं सूं, कई दिन हो गए, राजी खुशी बूझ ल्यूंगा। ले मिल ए आऊं सूं आज तो, पाच्छै को टेम लाग्गै ना। अच्छा ऊंचा ठा दिया घर भी इननै भी। भाभी। देवर आजा। राम राम। राम राम। ठीक सै ना? ठीक सूं, तू सुणा, कई दिन में चक्कर मार, कित बाहर घूमण जा रहा था? अरे बाहर भी जा रहा था, एक हफ्ता तो चल्या गया हरिद्वार कानी। अरे कदे किते अर कदे किते, तन्नै बेरा है भाभी घर बार का काम की। देख लिया काम दुनिया भर के रह जां सैं। हाँ, तेरी जिम्मेदारी तो उड़ै उड़ै के, तन्नै नू नी दिखता। अगर तेरा भाई मर रहा है तो जिम्मेदारी इस घर की भी तेरी बणै है, पर ना, तू तो नफराम होया हांडै है। ना भाभी, इसी कोई बात कोनी। देवर, इस घर पर ध्यान दे ले, जै किमे हो गया ना मलियामेट, तो फेर देखिए मैं के बटोड़ा में टक्कर मारूंगी। ना भाभी, इसी बात क्यों कहै? तन्नै तो सुथरी ढाळ घर संभाल राख्या सै, सारे बाळकां पै कंट्रोल सै। अर देख भाई जा पाछै है ना, लुगाई जाए जितना संभाल ले ना तो बहुत घणा हो सै। क्यों, बाळक बाप की दाब मान्या करैं, माँ की दाब कोनी मान्नै। देवर, मन्नै बेरा मैं घर नै क्यूकर संभाल रही हूँ, मन्नै के भूंडे लागैं, पर वो बात है, दाब बनानी बहुत जरूरी होवै है। इब तेरा भाई तो सै कोन्या, मैं ही सूं, जै मन्नै ढील दे दी ना, तो यो घर नाश की राह ही चाल पड़ेगा। ना भाभी, इसी बात नहीं करया करैं सैं। अरे तेरे होंदे किस तरह नाश हो जाएगा? अरे एक बात बताऊं, मोहल्ला में कोनी, गाम में तेरा जिक्र हो सै। अक पुष्पा नै आदमी मरे पाछै भी घर इस तरह सुथरी ढाळ जचा राख्या सै, बाळक डाट राखे सै, अच्छी शिक्षा देण लाग रही सै, गाम में जिक्र हों तेरे। वो तो बात तेरी मान ली देवर, गाम में जिक्र हो रहे हैं, पर मन्नै तो और जिक्रां का डर सै, जो आज होया ना, जब वे जिक्रे जै गाम में चाल गए ना देवर, मैं तो कती मर जाऊंगी। के हो गया आज? यो रामफल का छोरा नहीं है? हाँ। आज तो इसने ठोक बजा के नू कही है, म्हारी बहुड़िया पाणी लेण जा रही थी। अच्छा। बोल्या, इसका अर मेरा चक्कर चल रहा है। रे, वो तो मैं नू कहूं सूं जमा बिगड़ोड़ा टिंगर सै। तो जब तक हूँ, अरे अपनी शक्ल ना देखता, अरे या म्हारी हरामजादी, या भी मन्नै बातां करती देखी सै कती अपनी आंख्यां। ये मेरे तो ना कती नू समझ में नहीं आ रही, अक इनका किमे सै अक ना सै, करूँ तो के करूँ? मैं तो इन्नै मार के ना गेर दूंगी लुगाई नै। ना भाभी, नू नहीं, बाळक सै, कोई बात कोनी, आराम तै पूछ पहली तो, अक या बात में सच्चाई सै कि नहीं सै। अरे के पूछ लूं, आगली तो साफ नाटै है, पर नू देख ना, किसे ने इतनी बड़ी बात कही है मेरे स्यामी, तो कुछ तो होगा, न्यूए थोड़ा ना कह दे है। या बात तो ठीक सै, बाकी वो टिंगर भी घाट ना सै सुथरा, झूठा बदमाश एक नंबर का। चल, मैं नू कहूँ देवर, मैं तो इब गाम राम में ते आच्छी ना, तू तो उठता बैठता रह है। हाँ। तू तो कम तै कम खबर ल्या इसका, वो छोरा किसा सै, वो झूठ बोलै, सच बोलै है, किमे आर टेर राख्या कर, देख लिया कर, ना संभाल लिया कर बाळकां नै। तू इस बात की चिंता ना कर, तन्नै जिक्रा करया है ना, ये मेरी जिम्मेवारी सै, मैं सारी बातां तोड़ पाड़ ल्याऊंगा। अक गलती बहू में सै, अक टिंगर झूठ बोल रहा सै, बात के सै, और बोल। ठीक सै देवर, बस के रोटी राटी खागा के चाय पाणी पीवेगा? ना, ना, मैं चाय पाणी पी के ना घर नै चलेगा। किस्मत खराब है, आज फिर आ गया। पाणी ला दे जा। बाहर तै ही ना आए हो, पी आते रसोई। मेरे ऊपर हुक्म चलाण की जरूरत नहीं है, जो कहा जा तेरे तै वो कर लिया कर। हुक्म चलाण नै के कह दी मन्नै आप तै? अपणा काम तो मैं करवाती नहीं होंगी, पाणी ए पीण की कही होगी, कम तै कम वो तो खुद लेके पी सको हो। तेरी बस आ जा, तू अपणा भी काम करवा ले, तू अपणे लत्ते भी धुवा ले, रोटी भी बेड पे मंगवा ले, पर करे कौन है? तो नू सोच ले। जब मन्नै नू बेरा है कोई करे ही नहीं तो कहे का फायदा भी के है? अर वो भी मेरे इतने ना टूट रहे थारे की तरियां, जब मैं थारा करूँ हूँ ना तो मैं मेरा खुद कर सकूँ हूँ। मन्नै माथा पाड़ै, मन्नै माथा पाड़ै। अरे एक बात और, माँ के किमे घणे हाथ नहीं चालते हैं? उसने बिना गलती हाथ ठाया मेरे पे। मैं जाणू भी ना थी उस छोरे ने, वो कौन था। और वो भी के गलती कर दी थी मैंने, अगर मैं पाणी लेण चली भी गई तो? गलती? अरे इसते बड़ी गलती के करेगी तू, बिना पूछे घर ते बाहर गई? अरे माँ ने तेरा ठीक मारे हैं, अरे फालतू दिमाग खराब करया, मैं और मारूंगा। थारे किमे घणे हाथ चाले हैं के? लोह की देही कोन्या मेरी, इंसान हूँ मैं भी। जो भी आओगा वो ही कूट पीट के चला जाएगा। तो इंसान आले काम कर लिया करे, ठीक है? जानवर आले काम करूँ हूँ मैं? हाँ। धूण मारू हूँ? धूणा मारा है तू। अरे तन्नै नू देखना चाहिए, अंत मैंने एक गिलास पाणी कह दियो, तेरे तै ल्याया ना गया, तो 20 बात लागी सुनान। अरे पहले नुकसान हो रहा है, तन्नै बेरा 55,000 रुपये गए मेरे। 55,000 रुपये गए? किस चीज में गए 55,000 रुपये? कित खो के आए हो, कित बाड़ के बाड्डे धर के आए हो, बता दो मन्ने। वो मैं जरूरी ना समझता तेरे ते बताना। बतानी तो पड़ेगी आपने, इस घर में कोन्या रहती मैं। जज लाग रही फिर तू, हैं? क्यां नै बतानी पड़ेगी? जितनी तेरी हैसियत है ना, उसमें रहा कर। फालतू के सवाल जवाब नहीं। हैसियत की बात करण की जरूरत ना है, अर सवाल फालतू का ना है यो, सही सवाल करया है मन्ने। मन्ने तेरे ते सिर्फ न्यू कही थी, अक मेरा नुकसान हो रहा है, मेरा दिमाग खराब हो रहा है, तू अपना काम कर ले, पर नहीं, कुतर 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 बोलैगी घणी घणी। मन्ने बोलण की जरूरत कोन्या, अर कोन्या बोलूं मैं किसे ते भी। हाथ जोड़ूं, मन्ने बख्शा करो, तम मेरे ते मत बोल्या करो। अर एक तम का क्या मतलब है? तम मतलब आप और आपकी माँ। और एक बात और समझा लियो माँ नै, आगे ते मेरे पे हाथ नहीं ठा देगी, क्योंकि हाथ मेरा भी है ठाण नै। जा। तू मेरी माँ पे हाथ ठाओगी? तू ठाओगी? हैं? अपना काम कर ले जाके, ना देही पे खाल नहीं छोड़ूंगा। शर्म तो ना आती होगी। सारी शर्म का ठेका तन्ने ले रख्या है ना, हम तो बेशरम हैं। बेशरम हो तम, लुगाई के मार दिया जिसा भीत के मार दिया। चल जा, तू लुगाई कोन्या, असली नागण है। नागण तो बतावेगी थारे घर में जो आगी, अर वो भी तम तो नाग सांपां ते भी बुरे अर जहरीले हो। चल जा, चल जा, चल जा। देखी ना इतनी हाण में ससन की औलाद है। फोन कित गया रे? माँ, माँ। ए हाँ, बोल। कॉलेज में जाऊँ, किराया भाड़ा दे दो। ए, काल तो लेके गई थी, सारे निमटाया रोज के रोज। ए घणे ना चाट पकौड़ी ना खाया कर तू, ठीक? 50 रुपये दिए थे, उसमें भी गिणान लाग रही है माँ तू भी। फिर तन्ने बच्चे वे ल्या के ना दे मेरे ती, मले अगले दिन का भी भाड़ा हो जाएगा। तो 50 में बचे के हैं, 20 जान के, 20 आन के, 10 रुपये बचे हैं, 10 रुपये देऊंगी तन्ने। फिर एक आधी बार रोज रोज दे, एक आधी बार टाल कर दिया कर। अक आज टाल कर दो, मैं तो रोज आया करूं। ठीक सै माँ, तन्ने तो सवेरे सवेरे दिमाग खराब करना है। मैं दिमाग खराब करूं थारा? ले, मर ले, पकड़। एक और दे दे 100 का। क्या ती? हैं? जूस जास पी लूंगी। राण दे, आड़े घरां नरे आम ऊम अर केले केले ल्याके गेर राखे सैं, ठीक? आड़े बणा के पी लिया कर, दूसरे ने प्या दिया करो। तम पियो तो कोन, तम अच्छा ना लागा। और मैं न्यू कहूँ थी, कॉलेज का टूर जाओ है, मैं भी चली जाऊँ? के करेगी जाके, हैं? पागल है के? अपना पढ़ाई क्यों ना कर लेती? रासर जावे, रासर आवे। तो माँ अकेली थोड़ी जाऊँ हूँ, सारे बालक जाऊँ कॉलेज के, और वो भी साल में एक बार तो जाना ही चाहिए। देख जीजी, ये टूर टारा का ना मेरा तो दीदा को ठुकता ना, अक तन्ने मैं किते भेजूं, समझी? दुनिया जा, दुनिया तो गू खागी, तू भी गैल खागी के? तू तो माँ पागल हो रही है, पिछले जमाने में जीण लाग रही है। इब तो नई जनरेशन आ गई, उसके अकॉर्डिंग जी ले। ये तेरी जनरेशन प्रेशर है ना, ये दुनिया भर की चाल रही सै, ठीक? मन्ने बेरा है दुनिया कड़े तै कड़े जा रही है। देख माँ, रामफल की छोरी कोनी, उसने भेजण लाग रहा उसका बाबू, और तू ना भेज सकती? अरे रामफल का तो तू मेरे स्यामी नाम मतना ले, तन्ने बेरा ना उसका छोरा किसा निकम्मा सै, हैं? वो रामफल नी माँ। अच्छा, गांव में 70 पैदा हो रहे के, मन्ने बेरा कोन्या? जो मेरी दोस्त कोनी, प्रिया। हाँ। उसका बाबू कहूँ हूँ। देख रहे कितना आकड़ू है, फिर भी इस छोरी तो भेज दिया, तो तू तो भेज ही सके। हाँ, तू तो भी फ्रैंक है मेरे गेल। ये मीठी मीठी जलेबी मेरा आगे ना तारै बातां की, ठीक है? अगर माँ आ जाएगी बुढ़ापे में। अरे है ना, मैं एक बात बताऊं, यो आजकल का माहौल है ना, मन्ने सारा बेरा किसा किसा नहीं, पर तू ढंग तै रह लिए, बताऊं मैं तन्ने। तो माँ ढंग तै तो रहण लाग रही हूँ, इब तक कोई शिकायत आई है मेरी, न्यू बता दे तू मन्ने। आई तो कोन्या, वो तो मैं बाहर लिकड़ के ना देखती, जै शिकायत आगी ना, काट के ना रांगण में दाब दूंगी। इतना तो सोच मन्ने बेरा है, तू एकली मार के दाब देगी, मन्ने हाँ, किसी की जरूरत ना है। प्लीज माँ, हाँ कर देना, प्लीज। बस 4-5 दिन की तो बात सै। 4-5 दिन? मन्ने तू अपनी छाती पे तै कती एक दिन भी दूर ना करी, एक पल तू दूर चली जा, तू कॉलेज में चली जा, जब भी मेरे चिंता हो जाए। 4-5 दिन तो बहुत घणे हैं। तू मेरा ब्याह करेगी, मन्ने घाल लेगी, जब किस तरह रहेगी तू? फिर किसे की छोरी के घरां बैठी रही है। तो वही चीज तो मैं तन्ने समझाण लाग रही हूँ, ब्याह बाद के बेरा कौन किसा मिले, दारू पीणिया मिले, बेकार मिले, के बेरा भेजे के ना हाँ, भेजे। न्यू ही साइड हो दूंगी के। कोई ना, तू ना मानना, मन्ने देख लिया ढंग। बस 5 कै रुपये चाहिए हैं? बस 5-6,000 रुपये। तू तो जी काट देगी, 5,000 रुपये। अरे ठीक सै माँ, तेरी तो यही बात है, सारी चीज बता दी, फिर भी न्यू करण लाग ले। पकड़। कितने हैं? ये जितने तो मांगे थे, 5,000 सै। 6,000 कहूँ, ठीक, नोट दे दो। पागल ना बनाया कर तू, ठीक है? ले पकड़। ठीक है माँ, मैं जाऊँ। गोज खाली कर दी तन्ने मेरी। बाय। बाय। अर फोन कर दिया कर, फोन ले रे, पहुंच गई, इब आऊं हूँ। तेरे भाई ने भेज दूं मैं राह में। लफंडर बहुत घणे हांडे हैं आजकल। उतर ले नीचे ने, कितनी देर होगी तने? मैं ना उतरूं, चॉकलेट ना लेके आया ना मेरी, गुस्सा हूँ मैं तेरे ते। अरे तो ल्या दूंगा यार, इतनी छोटी बात पर रूस्या करे के कोई? छोटी बात है या? छोटी फोन पे पांच बार कही थी मैंने ये बात कि चॉकलेट ले आइए मेरे, और ना ले आया तू, मैं ना बोलती। तू जांदी हाण दुआ दूंगा। क्यों दुआ देगा? चल ये बात छोड़, तू चॉकलेट के ऊपर क्यों मुंह बना रही है? क्यों, ये छोटी बात है? फिर तो तू काल मन्ने ही भूल जाएगा। यार किसी बात करे यार तू। सुन, तू तो नाटे थी, इब के बहाना बना के आई? आऊं तो मरगी, ना आऊं तो मरगी। माँ आगे के मारे बहाना, मैं कॉलेज में वो असाइनमेंट देने हैं, जब बहाना मार के आई हूँ। बाकी तेरे दिक्कत होगी मैं आगी तो, यही बात है ना? यार तू पागल है के? मेरे किसी दिक्कत होती? अगर दिक्कत होंदी ना तो मैं अड़े खड़्या नहीं पाऊँ तने। तू के कहना चाहवे है? अक तू आ गया तो मन्ने नू बोलेगा? यार मैं कुछ ना कहना। एहसान दिखावेगी तू आ गया तो? यार मैं क्यां का एहसान दिखाऊंगा यार? तू एक बात बता, आज लड़न का मूड में आ री है, के बात सै, घर ते रोला मचा के आई के? तन्ने सारी बात का बेरा है कि मैं लड़ाई ना करया करूं, बस मेरा चिड़ इस बात की है कि जो चीज मैं मंगाऊं तू क्यों ना लाता? यार फिर वही चॉकलेट की बात आ गई। एक तू नू बता, कितनी चॉकलेट दुआओगे मन्ने? पाँच। पक्का? पक्का। रिकॉर्डिंग कर लूं? हाँ कर ले। सुन, घर ने ब्याह की बात करी के? ब्याह की बात? हाँ। ब्याह की बात किस तरह करूं मैं? क्यों? मेरी माँ का आपने बेरा कोनी के, कितनी सख्त है। और घर ने ब्याह की बात कर लूं ना, मेरी इतनी हिम्मत कोनी, वा मन्ने जान ते मार देगी। मन्ने तो बेरा था तेरी हिम्मत कोनी, लास्ट में मन्ने जाके बात करनी पड़ेगी। बस चुप, या बात आज तो तेरी जबान पे आ गई है, आगे तक कदे मत ले आइए। तन्ने बेरा कोनी, मेरा भाई तन्ने जान ते मार देगा, बहुत गुस्से आला है वो। वो ए भाई के जो सट्टे लावे है? मनदीप चुप, मेरे भाई के बारे में एक वर्ड ना सुनूंगी मैं, आगी ना समझ? तो यार, छोह में क्यों आवे है यार? तो और क्या करूं? अरे मजाक करूं था मैं तो यो। कर राख्या मजाक, मेरे ते बात मत करे। सुन, ब्याह की पक्की बात कर ले, ठीक है? क्योंकि मैं डेली डेली मन्ने भी काम है, नौकरी लागूंगा इब मैं, ठीक है? खर्चा पानी भी तो काढना है ब्याह करया पाछे। ठीक है, करूँ घर में बात, मान जाएंगे तो। भाभी। हाँ देवराज। मैं तो तेरे धोरै आऊँ था, चोखा तू उरै मिलगी। के हो गया? मैं तो एक बार सत्संग में जाके बैठ के आऊँ थी। अरे सत्संग तो तेरा और हो रहा, उसने तो संभाल ले। के सत्संग हो गया इब? कदे तो अपने मुंह तै नू कह दे है, अक तू घर ने बढ़िया तरियां संभाल रही है, गाम में तेरा रुक्का है, इब के संभाल रही हूँ? घर ने तो भाभी सुथरी ढाल संभाल ली सै, फेर टिंगर ने संभाल, वो हाथां में तै लिकड़दा जा रहा है। हाथां में तै लिकड़दा जा रहा है? हाँ। पर मन्ने तो इसा ना लाग्या कदे। बात के हो रही है, के करण लाग्या, नू तो बता दे। मैं मेरी आँख्यां तै देख के आया सूं, ना आज ताईं मन्ने कोनी बताई तेरे ताईं, लेकिन या बात तो बताणी पड़ेगी, नहीं तो और घणा बिगड़ जाएगा। वो सुरेश आला ढूंढ कोनी पड़्या के खाली? हाँ। उड़ै तीन चार लंगवाड़े और सैं, और वो तेरला टिंगर सै, जुआ खेलण लाग रहे सैं। जुआ खेलना शुरू कर दिया? हाँ, सट्टे भी लावैं उड़ै। अरे सट्टे का तो मन्ने बेरा था, फिर मैं नाट भी गई थी। मखा बेटा ये काम ना करया कर, समझाया था भतेरा, मान भी गया था। पर यो काम भी करण लागे, यो तो देख लिया मन्ने ढंग, उजाड़ के छोड़ेगा। इस ढाल के भाभी मान्या ना करे, नू कहा करे, चोर चोरी तै चल्या जा, हेरा फेरी तै कोन जा। एक बै लत लाग गई ने, वो तावली छुट्या ना करे है। तेरी सारी बात ठीक सै देवर, पर मन्ने इब तू है ना, मन्ने तेरी ये बात गलत लागी है। अरे तू धोरे के लिकड़ के आ गया, देख के आ गया, वो गुद्दी पकड़ के न लेके क्यों ना आया तू? आड़ै मैं आप संभाल ल्यूं है। अच्छा, तेरी जाण में मैं गया कोनी और धमकाया कोनी? नू बोल्या, तू तीसरा तेली कौन हो सै मन्ने रोकणिया? मेरे रपिये, मैं जुआ खेलूं, दारू पियूं, सट्टा खेलूं, तन्ने के लेणा देणा? बोल्या, तू के रपिये दे सै? मेरे तै तो इसी इसी कही सै, भाभी चलो जाण दे, कोई बात कोनी। मैं तो मखा अपणा बालक सै, मखा भाभी ने बताऊं। नू नी दिख्या उसने, अरे चाचा है, बाप मरे पाछे जिम्मेदारी यो बिठा रहा है बालकां की थारी, पर इको समझ में ना आ रही के, पर वो देख लिया ढंग। औलादां के पूत बातां तो मान्नै कोन्या ना। हाँ, न्यू बोल्या, तू कौन कहणिया सै? बोल्या, म्हारे घर के किमी कोनी कहंदे, मेरी माँ किमी कोनी कहंदी, अर वो तीन चार और थे, वे भी उस कानी हो गए। अरे माँ नै अंधेरे में राख रहे हैं, जब मन्नै या बात पहला बेरा पाट जाए ना, तो उनकी हड्डियां नै बधा दूंगा इब। तो भाभी, इब हड्डियां नै बधा दे यार, संभाल ले ना, न्यू सोच ले, को हाथी रहेगा ना को बाथी रहेगा, ऐसी बेइज्जती करेगा गाम में, तेरे तो मन को इज्जत सै गाम में, और मैंने कुछ मुंह दिखाण जोगा नहीं छोड़ा है कित्ते भी। कुछ ना, बस ये बड़ा बातां में टाइम पास ना करती मैं, मैं तो जाऊँ हूँ, हाँ, जा। सुरेश कै जाऊँ हूँ मैं। बस जा तावली जा। देख टिंगर, सुसरा न्यू कोनी कोई अच्छा काम कर लियो को और ना, इसने लुगाई नै दुखी करण लाग रहा सै। ले बांटूं पत्ते? हाँ, हाँ, ले। पीसे आज मेरे धोरै नै मान ले 15,000 हैं, अर तेरे धोरै के हैं? अरे मेरे पास बतेरे। सारे लेके तेरे 15 भी मेरे आने हैं। अरे ये देखिए, तो ही बुरे ना होंगे, 5-6 मिनट डट जाता हूँ। तो तू बांट एक बार। हजार हजार की धर। हजार सारे ला दिए, मन्नै तो बेरा है, मन्नै जीतना है। अच्छा, गेर पत्ता गेर, पत्ता गेर तू। के करे तू अड़ै? हैं? के करे तू अड़ै? माँ, ताश खेल, ताश। तन्नै क्यों मेरी छाती में राध गेर रखी है? हैं? सुन तो, सुन। के सुनूं तेरी? तेरी सुन सुन के ओड़ होई मैं, हैं? तू तो न्यू मान रहा है। तेरी बात सुन के मैं हरामजादे, घर तै के लिकड़ा है? अक मैं नौकरी तो हूँ, हैं? नौकरी ढूंढण जाऊँ हूँ, हैं? तेरा दर्द ना होता, ये लठ तेरा मैं पहला मार दूंगा ना। ओ बैठे दे, ओका भी ना पीऊं दे। अरे मन्नै मेरी आंख देखे तू ताश खेलने लग रहा, तू ताश खेलने लग रहा। और फिर तू झूठ बोले, मेरे आगै झूठ बोले तू, हैं? तन्नै तेरी लुगाई नै तो खोपरा पी रखा है। वा जब पता सरपंच है मेरे, तू किसे दीन का कोन्या, हरामजादे तू। के चाहो तू, हैं? उरे सुन, मेरी बात सुन। क्यां ती भाजै है? अरे डट जा। अरे वो तो तेरे चाचा नै बता दी मेरे ती, ना तो तेरी, मन्नै तो बेरा ना लागे, मन्नै तो बेरा ना लागे, हैं? अरे अपनी माँ नै तू गाल। बटेवणी तू, तन्नै मैं सुआऊंगी तेरा। हाँ। माँ। के माँ? के माँ? हैं? के माँ? ओ डाणा हो रहा है। ले ऊपर तै पटकूंगी हरामजादी तन्नै मैं। हैं? के चाहो तू? माँ, रात नै वारिस होई थी, के बात होगी? क्या बढ़िया बातें लाओ थी? वारिस होई? हैं? मन्नै तेरे तै काम घणा बता रखा था, तू सोगी। माँ, थारा बेटा वारी आया था, उनकी बाट में आए पीछे उन तै खाणा दिया बणा के, लेट होगी, 2 बज गए थे। ओहो, बहाने तै इतने तैयार रखेगी, कदे तो तेरे पेट में दर्द हो रहा, कदे तेरे सर में दर्द हो रहा, कदे तेरे कड़ में दर्द हो रहा। आज बहाना तन्नै इसा टोह दिया। अक हाँ, बेटे का नाम ले देंगे ना तो या कुछ नहीं कहे, पर न्यू ना सोचिए, अक बेटे का नाम ले देंगे तो मतलब बकस दूंगी। अरे न्यू देख, दोफारा हो रहा है, तड़के बहू बेटी बखत तै उठ्या करै, ये लखण दूं मैं मेरी छोरी नै भी। अर तू, अरे तू तो बहू अगर गाम में जाके देख, 4 बजे उठ के ना खेतां करके ना घर का कमाणा लाग रही है, और तू खाट में तन्नै पाटी है इब्बे। के काम ना करती माँ मैं, न्यू तो मत खाओ, आगे तै आगे सारा काम करे जाऊं हूँ, अर करते करते भी तम न्यू कहो हो। माँ, बहुत बर्दाश्त कर लिया मैंने, इब और बर्दाश्त ना होवे मेरे पे, हद होया करे हर बात की। अच्छा, हद तो तू पाड़ रही है। अरे 4 बजे उठना चाहिए। अरे तन्नै न्यू बेरा है, सासू सै घर में, अर 4 बजे उठ के उन्नै चाय पूछो रै, रोटियां की पूछो रै, के मैं और पूछो रै, पर तेरा तो ना सोणा अर हगणा पूरा ना होता, खा है अर सो जा अर हग ले है बस। तीन काम सैं तेरे ये। सोणा मत दिया करो माँ, क्यों सोण दिया करो? डांगर हूँ मैं तै, टाल करवा दिया करो मेरे। तू डांगरां तै बदतर है। बेरा ना क्यों मेरे मत्थे मंड रही थी तू। मैं न्यू कहूँ माँ, बार बार हाथ मत ठाओ मेरे पै, हाथ मेरा भी है। अच्छा? तेरा बहुत हद पार कर ली है माँ तन्नै कोई। एक तो नहीं आंगली तै बात मतना करे मेरे तै दिखा के नै, समझ में आई? तेरी सासू हूँ, मेरी सासू बनने की कोशिश ना करिए, समझ में आई? अर तलै पड़। आ सुणे, जाण तै लाग रही है, साइड तै ना टीकड़े बणा दे, खाणे हैं मन्नै, फिर जाएंगे एक बे खेत कै ना। हरामजादी लपना। मर क्यों ना जा तू, मैं दिखाऊंगी तन्नै बहू का रोल क्या होया करे। बेरा ना क्यां के कागज है, इतना अड़ंगा घर में भरया रहेगा। अगली नै तो सोण तै फुर्सत कोन्या। न्यू नी ले एक आधी बस सफाई कर दूं घर की। के करण लाग रही हो? कुछ ना, रोऊं अपने कर्मां नै। क्यों हो गया? तू बता। गुस्से में हो रहे हो? कड़ै जा रही थी तू? कोढाणी की बाट देख ले, तन्नै बेरा है? हैं? अर वो कहते तो न्यू कहते, मैं कॉलेज में जाऊँ हूँ, और कदे नु कहे मैं मंदिर में जाऊँ, ईब कित जा रही है, वो बहाना तैयार रख रहे तो वो बता दे। बहाना क्यों था, मैं मनीषा कन जा रही थी। ये सहेली सुलिया के चक्करां में ना हांड्या कर तू, ठीक सै? वो बात ना, गेहूं के गेला गुण पिस्या रह, वा तो अगली सै इसी, तेरी सारी फ्रेंड इसी सै। नू क्यों बोलण लाग रही है माँ? अर मन्ने आप तै कोई जरूरी बात करनी थी। ईब जो कोई से टूर पर जाती होगी ना, तो मैं तन्ने कित्ते नहीं भेजूं, अपने घर में पड़ी रह, पढ़े जा, लिखे जा बस। समझ में आई? कित्ते टूर पर ना जाती। फिर और के जरूरी बात होगी? बक दे इब। मैं नू कहूँ थी कि मन्ने एक छोरा पसंद है और मैं उसे तै ब्याह करूंगी। अच्छा, ठीक सै। तो ये गांव वाले जो डुंडी पीट रहे हैं तेरे नाम की, वो ठीक का पीट रहे हैं, हैं? तू भी ऊपर का खेल गई। तेरे तै या उम्मीद ना थी मन्ने। अरे तू तो मेरा खून सै, मैं तो नू सोचूं थी तू तो मेरे कहे में चालेगी, पर ना, तू तो दो बिलांदा आगे चाल रही है सब तै। अरे तेरे तो मन्ने इतनी आजादी के दे दी, तू छोरे ने पसंद करती हांडै है। एक बात कान खोल के सुन ले, जड़ै मैं चाहूंगी ना, ओड़े तेरा ब्याह होगा, समझ में आई? और जो तू ये पसंद पसंद के चक्करां में पड़ रही है ना, जै उस तै मन्ने बेरा लाग्या तू मिली है, तो तेरी देखी गर्दन काट दूंगी मैं। जित तू ब्याह कराओगे, ओड़े मैं ना कराऊं माँ ब्याह। तो तेरी जबान चल रही है इतनी, हैं? इतनी जबान चल रही तेरी? माँ, जबान की चालनी होती, रहना तो मन्ने है, मन्ने जिंदगी बितानी उसके लिए। फिर हमने जिंदगी बिताई है, हमने भी काटी अपनी जिंदगी, और मेरी पसंद के अनुसार करेगी ब्याह। जो उस तै बाहर लिकड़ गई ना, तो आज तो मैं तन्ने समझाऊं, आगे समझाण का मौका नहीं है, समझण का मौका नहीं दूंगी। तो एक काम कर, घेटी में गूंठा दे, मार दे मन्ने, बात खत्म। जै तन्ने यो कदम ठा ना, जी तो करे तेरे घेटी में गूंठा दे दूं मैं इब्बे। पर कोई बात ना, एक मौका और दूं तन्ने मैं। मन्ने मौका चाहिए ना, मैं ब्याह करूंगी तो उससे करूंगी, बात खत्म। हाँ, तो मैं भी देखूं ना, तू ब्याह करके दिखाइए। बात करनी पड़ेगी, या तो हाथां तै लिकड़ ली, तावली तै तावली कोई रिश्ता देखना पड़ेगा इसका। ना जै या पां ठागी ना, जो इज्जत मन्ने इसके बाप के मरने के पाछे कमाई है ना, तो चकनाचूर हो जाएगी। भाभी, क्यों रोण लाग रही? के हो गया? कुछ ना। ना बतावे, बता के होया है, नू तो ना रोवे तू। प्रीति, दूसरे घर की छोरी जब किसे घर में आवे, वा बहुत उम्मीद लेके आवे। मन्ने थारे सिवाय कौन अपना लागे है? अर माँ, माँ कदे मन्ने अपनी समझती नहीं। माँ मेरे पे रोज हाथ ठावे है, छोटी छोटी बातां पे मार दे है। मन्ने आज उठण में थोड़ी सी लेट होगी। नरे मारे माँ ने मेरे, अर माँ ने मैं खाट तै नीचे गेर दी। एक बार भी नू ना सोची किसके लाग जागी। भाभी, माँ घणा गलत करण लाग रही है। कोई समझाणिया तो होणा चाहिए इसने। किसे की मानती ही ना, नू थोड़ी होया करे। कोई कोन्या प्रीति माँ ने कहण आला, अर ना माँ किसे की सुणे, ना माँ किसे तै डरती, बल्कि उस तै सब डरे हैं घर में। तेरा भाई भी डरे है माँ तै तो। सही कहण लाग रही भाभी या बात तो तू। परेशान तो मैं भी बहुत घणी हो रही हूँ माँ तै, लेकिन करूँ के, समझ ही ना आता। मेरे गेल भी खूब लड़ाई करी है माँ ने। एक मिनट, तेरे गेल लड़ाई क्यों करी है माँ ने, और तू परेशान क्यों हो रही है? परेशान होने वाली तो बात है भाभी, के करूँ, मेरे तो कुछ समझ ना आता। एक जी तो नू करे है जाकर मर जाऊं, कहानी ही खत्म होवे। पागल हो रही है के? अर इसी के बात है जो तू इतनी बड़ी बात बोलने लग रही है? बता मन्ने, बात के है? और के बोलूं भाभी, मन्ने माँ तो नू कही थी अक मैं एक छोरे ने पसंद करूँ हूँ और उसे तै ब्याह करूंगी। इसे बात पे इतना कलेश करया है, इतने तो मारे मेरे, इतनी भूंडी भूंडी सुनाई यार। प्रीति, तन्ने नू बेरा ना अपनी माँ किसी है। तो किसी है, इब जिंदगी तो मेरी है भाभी। इब माँ और ढोंगी, कोई दारू पीणिया मिल गया, बेकार मिल गया, रोज मेरी देही तोड़ेगा। प्रीति, तू सच्ची में उस छोरे तै घणा प्यार करे है? अगर वो तन्ने ना मिला तो तू मर जागी के? हाँ भाभी, मैं उससे बहुत घणा प्यार करूँ हूँ, उस बिना ना रह सकती मैं। तो प्रीति, इस बात का तो कोई सॉल्यूशन भी कोन्या। अर माँ तन्ने लव मैरिज तो ना करण दे, क्योंकि तन्ने बेरा है माँ के स्वभाव का। तो फिर ही भाभी? प्रीति, आपां ने कोई और रास्ता अपनाना पड़ेगा। एक काम कर, तू भाज जा ना उसकी गेला। पागल है भाभी, गांव में कितनी बेइज्जती होगी, बाबू की इतनी इज्जत है, नू कहेंगे बाप तो मर गया और छोरी ने भी कदम उठा लिया। कितने बोलण जोगे ना रहोगे तुम, सिर्फ मेरे कारण। सही कह प्रीति तू या बात भी। तो फिर आपां ने के करना चाहिए? तन्ने दिखे है कोई रास्ता? भाभी, तू सोच। प्रीति, मेरे धोरै एक रास्ता है, पर वो मुश्किल घणा है। बेरा ना तू उस बात खातर एग्री होवेगी अक ना, पर अगर तन्ने तेरा प्यार चाहिए और तू उस छोरे ते इतना ही प्यार करे है, तो तन्ने एग्री होना पड़ेगा। मतलब भाभी, बात बता तू। प्रीति, माँ ने मार द्यां आपां। पागल है के भाभी तू? के बोलण लाग रही है? तो प्रीति, तू खुद मर जा और उस छोरे ने भी मार दे, क्योंकि माँ थारा ब्याह तै ना होण देवे, जीते जी तै थारा ब्याह हो नहीं सकता। तो भाभी, माँ के अलावा अपना है ही कौन? तन्ने बेरा, कोई चाचा ताऊ कोनी, कोई मामा फूफा कोनी, तो नू ना रह सकते हम माँ के बिना ना। मैं ना मानूं ये बात। प्रीति, माँ भी कित है अपनी? अगर माँ अपनी हो तो वा अपनी खुशी देखे, वा अपने कहण लखावे। प्रीति, मैं तन्ने सही कहूँ हूँ, आपां है ना माँ के खाणे में जहर मिला देवे हैं। तन्ने तेरा प्यार चाहिए या नहीं? अगर किसी ने बेरा पाट गया तो अपनी कितनी बेइज्जती होगी, सारे मार देंगे आपां ने। किसी ने बेरा ना पाटे, आपां यो काम चोरी छुपे करांगे। अर या बात तेरे मेरे बीच में रहेगी। तन्ने तेरा प्यार चाहिए ना? हाँ भाभी। तो ठीक है, आपां यो काम करांगे और किसी ने बताइए मतना या बात। जा तू, नॉर्मल रहिए माँ गेल्या, जा। किसे दिन आ गए। माणस की तो कोई इज्जत कोना। अरे मन्ने के ना करया इनती। मैं खुद आले में सोई, मन्ने ये सूखे में सवाए। अर आज मेरे बारे में के सोचण लाग रहे हैं? मन्ने तो कदे सपने में भी ना सोची थी अक मेरी औलाद मेरे बारे में इतनी कट्टर हो रही है। जो कुछ भी फैसला ले सके, मतलब मारण का भी फैसला ले सके। कित है तू? क्यों छोड़ कर चला गया मन्ने? या जिंदगी भी दूभर हो रही है। संजय। हाँ। के हो गया तेरे? नाश हो गया माँ, सब खत्म कर दिया मन्ने, कुछ कोनी छोड़ा। हो के गया, नू तो बता दे, के खत्म हो गया? माँ, तू रोक्या करती मन्ने, अक बेटा, जुणसे रास्ते पे तू चालण लाग रहा है ना, इस पर कांडे कांडे हैं। पर मन्ने तेरी कदे एक नहीं सुनी। माँ, तू म्हारी भलाई खातर कहा करती, पर आज जब सब कुछ खत्म हो गया, मेरे धोरै सिवाय पछताण के कुछ कोनी। तू किसी बात करण लाग रहा है? के दिक्कत आ रही है? के मैं खोल के बता भी, के नाश हो गया? मन्ने ना बताओ तो मन्ने क्यूकर बेरा लागेगा? रो मतना तू, तू बता। 35 लाख, 35 लाख रुपये हार गया माँ मैं जुए में। वा गाड़ी जो 3 महीने पहले तुमने दुआई थी, वा भी राख ली उनने। 9 लाख रुपये मेरे खाते में पड़े थे, वे भी माँ, फोन भी, सब कुछ गया माँ। तेरे तै कितना कहा करती मैं, अरे सुधर जा, सुधर जा, पर कोई बात कोनी है। माँ, बात क्यों नहीं, मैं इतना काबिल कोन्या अक सारी जिंदगी भी मेहनत करूंगा, और जो मन्ने गुआया है, मैं वो नहीं कमा सकता माँ, नहीं कमा सकता। मन्ने बेरा है, बुरी विपदा किसे पे भी पड़ सके है। तू क्यां ना खाया? मन्ने 35 लाख की एफडी करवा रखी है। अरे पैसा तो और भतेरा आ जाएगा, कर्जा उतर जाएगा, गाड़ी आ जाएगी, पर माणस की जिंदगी क्यूकर आओगी? मेरे तो नू समझ में ना आती। या बात सोच के माँ, मेरे पै कोई गलत कदम ना ठाया गया। कोशिश करी थी मन्ने, फिर मेरी आंख्यां आगे तू आई माँ। पर इब मैं ना दिखूं बेटा तन्ने, ना बेरा मैं के दिन की हूँ, के पल की हूँ। के कहण लाग रही माँ तू? होश में भी है? अरे मैं मजदूरी कर लूंगा, मैं सब कुछ कट्ठा कर लूंगा माँ, तू न्यू ना बोले। देख, मेरे हाथ तै नुकसान होया है ना, मैं भरपाई कर लूंगा। पर मन्ने बेरा है, तू सब कुछ कर लेगा, तू सुधर जा। तेरे सर की कसम खा के कहूँ, मैं कद्दे भी जुआ कोनी खेलूं, आगे सट्टा कोनी लाऊं माँ। मैं इब न्यू चाहूँ, तू सुधर जा अर आगे घर बार अपना तू संभाल लिए। मेरा ना बेरा बेटा, मेरी जिंदगी में के होगा आगे, मैं तन्ने देखण भी ना पाऊं। तो माँ तू कहना के चाहवै है? मेरे तै बताती क्यों कोनी? बता माँ, बोल। मैं तन्ने बता दूंगी तो तेरे पायां की जमीन खिसक जाएगी। बोल माँ, बोल। तेरी बहू। बहू? और तेरी भाण मन्ने मारण की प्लानिंग कर रही है। हैं? मन्ने जहर दे के मारेंगी। माँ। जा मारेंगी। तू मेरे सिर पै हाथ रख के कह दे, या बात साची सै? बेटा, तेरी माँ ना आज ताईं झूठ ना बोली। जब मैं कहूँ हूँ, तू ही अपने घर ने संभाल लिए, मैं तो थारे पे बोझ होगी बेटा, बोझ होगी। तेरा कुछ ना होगा माँ। अगर तन्ने या बात मेरे तै बताई है ना, तो एक मिनट। नहीं, के करेगा? प्रीति! सुणे है? मन्ने मर जाण दे ना बेटा, मैं जी के करूंगी के? मन्ने भी आगे आगे न्यू देखे जाएंगे। हाँ भाई। बैठ, बैठ जा। हाँ भाई। बैठ, बैठ जा। बैठ। क्या हो गया भाई, इतना गुस्सा क्यों हो रहा है? जुण सी साजिश तमने रच रखी है ना, बेरा होगा, मर गई मेरी माँ। रो लो, रो, रो, रो। क्यां की साजिश भाई? कौन सी बात करण लाग रहा है तू? बात तो बता। घणी स्याणी मत बणे, बेरा कोनी तमने के करया है? कोनी बेरा के? ना बेरा भाई। कदे बेरा हो? प्रीति, झूठ बोलने का कोई फायदा कोन्या। इनने सारी बातां का बेरा लाग लिया। माँ, गलती होगी मेरे ना, ना, ना। माफी की कोई गुंजाइश कोनी। एक काम कर, अपना बैग ठा, लिकड़ आड़े तै। जो लुगाई मेरी माँ ने मार सके है, वो मन्ने भी मार सके है। ना जी। मन्ने इसी लुगाई की जरूरत कोनी। संजय, सारी गलती इनकी भी कोना बेटा। माँ, तू इनकी मेर लेण लाग रही है। अरे छोरी, तन्ने तो इसे आदमी का ब्याहूंगा जो पायां तै तो अपाहिज होगा, ना कदे खाट में तै उठ सकेगा। सारी जिंदगी उसका हगार में उतार खाट में करेगी ना, तन्ने जब बेरा लागेगा। संजय, इनती डांटण का कोई फायदा कोनी है। गलती तो बेटा मेरे ते भी हो रही है। तेरे बाप मरे पाछे मैं नू डर गई थी, मैं एकली रांड लुगाई अपने बालकां ने आगे बढ़ा पाऊंगी, ना बढ़ा पाऊंगी, इन्हें भी अच्छे संस्कार दे पाऊंगी, ना दे पाऊं। मैं डर गई थी बाहर गाम तै, समाज तै, अक कदे मेरे बालकां ने कोई कुछ कह दे। मैं नू कट्टर बन गई, पर मन्ने नू ना बेरा था, मेरी या कट्टरपंथी मेरे बालकां ने मेरे खिलाफ खड़ा कर देगी। आज उसका नतीजा मैं भुगतने लाग रही हूँ, मैं भुगतने लाग रही हूँ। माँ, माँ, होगी म्हारे पे गलती, माफ कर दे। तेरे बिना कौन है म्हारा? कोई कोनी, तू ही है बस म्हारे कने। अनजाने में हुई गलती की माफी होया करे, जानबूझ के करी गई साजिश की नहीं। तो भाई, गलती मांगण तो लाग रही हाँ। कोई बात ना बेटा, मैं तो थारे हाथ जोड़ूं। ना माँ। मैं यो घर छोड़ के बहुत दूर चली जाऊंगी। घर छोड़ के या जागी? ना, ना बेटा, कोई माँ नू ना चाहवे अक वो अपने घर, अपने बालकां का हंसता खेलता संसार उजाड़ दे। अरे गांव वाले थूकेंगे मन्ने, नू कहेंगे, "अरे रांड लुगाई, तू लिकड़ के चली जा।" तो माँ, इनका के भरोसा है? ये रोटियां में जहर दे के तन्ने मार देंगे फेर। जब तो मैं कहूँ, मैं घर छोड़ के चले जाऊँ, भतेरे वृद्धाश्रम खुल रहे हैं बेटा, मैं चले जाऊंगी। ना जी। ना माँ, माँ। ठीक सै बेटा। माँ। ना माँ, तन्ने घर छोड़ के जाण की कोई जरूरत कोनी। मान ली मन्ने तेरी बात। अगर तू चाहवै है ना कि इन्ने एक मौका और दे, तो कर दे माफ। ले जा भीतर, ध्यान राखिए पर बख्शूं नी गा। ना जी, इसी गलती आगे कदे ना होवे। ठीक है बेटा, एक मौका तो भगवान भी दे दिया करे, तो ये भी मन्ने मौका दे देंगी इन्ने समझण का, इन्ने प्यार तै राखण का, अर मैं भी बहू ने बेटी मानण का। देख्या तमने, एक बाप के जाए पाछे माँ ने जिम्मेवारी ली अपने कांध्या पे, अक उसका परिवार बंध के रह, गलत रास्ते पर ना जा। लेकिन उस परिवार ने न्यू सोची कि म्हारे पे बंदिश लगावै है, रोक लगावै है, या म्हारी दुश्मन है। माँ बाप कदे भी किसे के दुश्मन ना होते। अर इन्ने न्यू सोच ली, अगर इसने मार दे तो सब कुछ ठीक हो जाएगा। नहीं होता। जिसके जितने सांस हैं, वह आवेंगे। उम्मीद करेंगे।